जय सरना, जय सरना, जय सरना। आजकल अवल हमार माए बाप जितना भी दूर दराज से आवल हमर आयो बाबा, छोटे छोटे छुआ पुता और हमार विशेष अतिथि और धर्म कर मुख्य अगुआ श्री चितरंजन दादा। आज हम कहीं भी दिखीला तो चितरंजन दादा ही दिखेला और जिस गांव में जा, वही जगह चितरंजन दादा दिखी। कहे कि हमिलकर समाज कर प्रति एक निखरता हुआ देश की सेवा करते करते आज रिटायर करके गांव में अलग और दादा गांव गांव में फिर से मिलकर धर्म के आगे बढ़ाए ले। रोज दिन ई गांव ऊ गांव घूमते फिरते रहेला और यही संदेश देवेला सबके कि बाबा, छुआ पुता के ध्यान देवा, आयो छुआ पुता के ध्यान देवा और पढ़ाई के साथ साथ में अपन धर्म के भी ध्यान देवा। आज हमें अपन धर्म के भुलाए के हिने हुने हो जाती से ले सभी कोई से हम यही आग्रह कर कि हमें बेराय कर काम नहीं करबा और दादा के बात की सुन के लगेला कि रात और दिन 24 घंटा अपन धर्म कर काम कर, लेकिन समय कर अभाव, समय नहीं नहीं मिल सकेला से ले हमें थोड़ा सा नहीं करीला। लेकिन आज के बाद दादा जहां भी बुलाई, हमें भी हमें कर आदिवासी भाई बहन, छोटे छोटे बेटा बेटी, आयो बाबा सबके लेकर अपन धर्म गए आगे बढ़ा और हर बृहस्पतिवार के सब माए बाप, छोटे छोटे छुआ पुता, सब कोई हमें पानी ढाले ले जहां जाइला, उ जगह जोन भी बात हम इनका रघुआ मन बोला ना, उस सब बात के ध्यान देवा और गौर करवा कि आई जमीन संस्कृति धर्म सबके लुप्त करते जाती। जहां भी बुलावाए, हम इनकर माए बहन तो आगे आवाए ना, लेकिन दादा, बेटा, भाई मन से ले ध्यान देबा। हेलो, हम ठीक करे साउंड को। हेलो, जय सरना। हेलो, हेलो। तो हम हम दादा भाई मन से भी आग्रह करब कि तुहिन भी हर जगह में माए मन के, बहन मन के साथ देवा। आइज नहीं, चितरंजन दादा हर जगह मोबाइल में, टीवी में जब बताएला तो लगेला दिल की खाना पीना के छोड़ के हमें गांव गांव जा और सब माए बाप के इकट्ठा करब और हम इनके धर्म का ही के इके बारे में सब गांव जाए जाए के बतावे से जी कहेला। लेकिन सबकर साथ रही तो चितरंजन दादा जरूर सबके साथ देवी और साथ आगे बढ़ाए। सबकी जागे का जरूरत है और ध्यान देवे का जरूरत है, नहीं तो हम इन विलुप्त होते जाती। नहीं ध्यान देवा तो हमें छुआ के तो पढ़ाती, लेकिन अपन धर्म, पूजा पाठ नहीं सिखाई। तो पढ़ाई के साथ साथ सभी कुछ की सिखाए है और दादा कर बात के ध्यान देवे का कि हमें दादा कर बात गौर से सुनबा तो दिल में दर्द लगेला और नहीं सुनबे हल मजाक लगेला। सेल सभे कुछ से निवेदन करब और ज्यादा नहीं बोलब, कहे कि कुछ भी काम करब तो मन तन धन लगाए के करब, तभी हम उन मुकाम तक पहुंचब जेकर हमें सपना दिखीला, सोचीला। आज हमार बेटी यहाँ पढ़ी और कुछ करी, हमार बेटा ये जगह पढ़ी और कुछ करी। तो उसी प्रकार हम इनकर छोटा सा एक स्कूल है, बचपन बिरसा स्कूल, तीते टोली पेड़ो, जे हमार बाप का नाम से स्कूल चलेला। और पूरा झारखंड में तुहिन जाबा तो इतना फीस में कहीं तुहिन के नहीं मिली। हमार जगह ना फीस एडमिशन कर लगेला, ना कुछ नहीं, सब फ्री में मिलेला। और स्कूल में तुहिन जाबा तो दिख के लगे कि बाप रे बाप, छुआ इतना बगरा कहाँ से मास्टर जुटा है। लेकिन ई सालना माए कर दुआ ही के और तुहिन हमार आयो बाबा कर दुआ ही के सब कुछ वही जगह से मिलेला। खाना पीना, साबुन तेल, सब कुछ मिलेला। पूरा झारखंड में तुहिन एक बार खोजबा तो वैसा तुहिन के नहीं मिली। और जब तक हम जिंदा रहबो तो सरना माए का दुआ से हम यही सेवा करते रहबो और दादा कर भी साथ हम देते रहबो। सबके हमार बसले जय धर्म। थोड़ा सा हमार बुरा ना मानबा, कुड़ुक बोले में थोड़ा गड़बड़ हुए, सेले क्षमा चाहोना। हमार माए बाप हा, सेले हम सादरी में बोल लो तो अपन बेटा समझ के हमके क्षमा करबा। अगले प्रोग्राम आते आते हम कुड़ुक एकदम परफेक्ट इनके बात बोल के सुनाबो और छुआ मन के परफेक्ट कुड़ुक भी सिखाबो। सबके फिर से जय धर्म, जय धर्म, जय सरना।